जय जोहार संगवारी हो, हमन बचे हुए इडली बैटर से उत्पम के रेसिपी बनात हन। तो एकर में लाल मिर्ची के पाउडर और थोड़ा सा खाए बेकिंग सोडा डाले हव और यहाँ पर स्वाद अनुसार नमक डाल के एला मस्त फेंट लेना है। सोडा डाले से एहा मस्त सॉफ्ट बन के तैयार होथे। तो यहाँ कर मैं तवा में तेल लगा दिए हूँ यहाँ पास और बैटर ला फैला लूँ। एकर बैटर ला हमला ज़्यादा पतला नहीं रखना है, गाढ़ा ही रखना है घोल ला। तो यहाँ पर जो भी वेजिटेबल होही ओला अपन एमे डाल सकथो। तो यहाँ पास मैं प्याज, टमाटर, हरी मिर्च, धनिया वगैरह ये सब ला डाल दूँ। आप मन गाजर वगैरह जो भी वेजिटेबल होही वो सब ला डाल सकथो एमे। तो ये सब मैं डाल दूँ, धनिया वनिया। और यहाँ बस ऑयल डाल के मैं किनारे किनारे अब ऐसा धीमी आंच में सेक लूँ। ऑयल ला थोड़ा सा अच्छा से प्रेस कर दूँ ताकि ये में सेट हो जाए अच्छे से। यहाँ पास मैं थोड़ा सा चाट मसाला बल डाले हूँ और थोड़ा सा लाल मिर्ची के पाउडर, जेकर से चटपटापन और तीखापन आही। तो ये दे सिक गे हे, तो अब मैं पलट लेत हूँ। तो बन के तैयार हो गए हे उत्पम के।